देखिए भाई लोग अति भोजपुरी इंडस्ट्री में सब मजाक मजाक चल रहा बा। हाँ मतलब कि बतला दी आप सबके भाई लोग कि देखिए भोजपुरी इंडस्ट्री में मतलब कि लोग का कह रहा बा और करत कुछ और बटे। जैसे कि आपको बतला दी कि कल खेसारी लाल यादव के एगो टीजर आए वाला रहे अन्नपूर्णा फिल्म्स के द्वारा। टीजर आयल भी, लेकिन डेट देवल गई रहे और टाइम 6:15 पर, यानी जब टीजर के रिलीज डेट रहे वो 12 तारीख 1 महीना 2024 के 6:15 में रहे, लेकिन ओकरा के रिलीज कब करी रहे तो 9:30 बजे। अब देखी मतलब कि कोनो समय के वैल्यू हम नहीं खे। मतलब मतलब तू पोस्टर आउट कर दे कि हम गाना 6 बजे लाइम, लेकिन तू गाना लगाओ 10 बजे 12 बजे, मतलब कोनो मतलब भइल। देखी मतलब अभी मजाक मजाक चल रहा बा, कुछ भी मतलब कोनो चीज के वैल्यू हम नहीं खे। कह जाता कुछ और लेकिन करल जाता कुछ और। देखिए जो गाना का रहे टीजर, वो टीजर के नाम रहे कमर के कमाई। अब देखिए बता दी गाना के जो मतलब रिलीज डेट रहे वो आ जाए वाला रहे, मतलब कि लेकिन एक फिर से एगो फेसबुक पर पेज छोड़ल गई बा पोस्ट कि आप सभी नहीं कुछ कारणवश के कमर के कमाई गाने को आज रिलीज ना करके, मतलब 13/1/2024 को रिलीज ना करके उसको 14/1/2024 को रिलीज किया जाएगा। मतलब बोला जाता है कि आसरा धरा के और आसरा को तोड़ दीजिए। हाँ अब देखा जाए खेसारी फैंस लोग का हुई मतलब उत्सुक हुई कि खेसारी भैया आज हमारे मतलब कि बहुत बड़का एगो सॉन्ग लेके आवल बड़ा कमर के कमाई, वो भी चोरावल सॉन्ग हटे, तो बतैले ही रही तो जना के उ सब तो ठीक बाटे। लेकिन लेकिन आवे वाला तरह लेकिन फिर भी क्या भइल कि बीच में मतलब लव लाइन कट गई, जैसे फिर ओकर डेट आगे बढ़ गई। अब देखो काल का हो रहा बा, काल आवता कि ना। जौन देखी कमर के कमाई आइल भाई गाना के ड्रेस के बारे में बतला दी तो गाना के खेसारी लाल यादव के साथ साथ में शिल्पी राज के मधुर आवाज में बनावल गई बा, और साथ ही साथ में एक जो फीट के काम के लिए भाई उनका नाम नम्रता मला जी। देखिए राइटर बाड़न एक अखिलेश कश्यप, और म्यूजिशियन बाड़न मतलब कि रोशन सिंह जी। और गाना के मतलब जो रिलीज डेट बाटे वो मतलब कि 14 जनवरी 2024 के, मतलब 14 तारीख की गाना आए वाला बा। वैसे मतलब डेट रहे 13 तारीख आए, लेकिन आज ना पाई कोनो कारण बस। अब क्या का कारण बस बा, कल 14 तारीख आई। और देखिए जब कल गाना आई तो ये अन्नपूर्णा फिल्म आवता कमर के कमाई गाना के नाम बाटे। इ गाना में देखिए जब टीजर आइल बाटे, टीजर पर मतलब अभी व्यूज के बात कही तो 1 दिन हो गई अइला। 1 दिन के अंदर में इस टीजर पर 4 लाख व्यूज बा, और लाइक बात कहे 50,000 प्लस पर लाइक बाटे।